दोरा हाले है। दोरा घणा हाले। जो किसे कोर तो खाए को हो। ओहो। किसे कोर री भरे खाणी है। भरे खाणी 30 कोर री। हाँ, के भाई थूं ई जबरो। थूं जबरो नी भाई। जबरो कोनी, फलोना फलोना कंवर साहब है, कपरी ठोक ने हाथ नी मारी, वे जबरा। वे जबरा है फलाणो गांव में। हाँ, के भाई तो मूं ई दूं। बाबा, ओहो, वो तो मूं ई दूं। हाँ, के आप हन जाओ। हाँ। के मूं हेर बाजरी माथे। ओहो। के जणे मूं ई परो आलूं। हाँ। हाले तो थारी मर्जी। मर्जी। अरे एक रा दो विया। हैं? ओहो। हार भाई वे रवाने विया। हाँ। हालिया गया, हालिया गया, धके जाओ बड़ी एक तो को भाटा खाए। ओहो हो, भाटा ही खा। अरे भाई, थूं अठे कांई करे है? थूं अठे कांई करे? अरे क्योंकि मना ने कोई ढोंडा ने घणा दोरा हाले। दोरा घणा हाले। जो किसे कोर रा तो खाई कहूँ। हाँ। किसे कोर रा भरे खाणा है। हाँ, पछे कोर करनो मने। हाँ। हाँ, हाँ। के भाई थूं ई जबरो। थूं जबरो। अरे के साहब, मूं जबरो कोनी हूँ। हाँ। फलाणा फलाणा कंवर साहब है, कपरी ठोक ने हाथ नी मारी, वे जबरा। हाँ, हाँ। के वो तो मैं ही दूं। वो तो मैं ही दूं। के आप हन जाओ। हाँ। के मूं हेर बाजरी मारे। बाबा। के जणे मूं ई परो आलूं। अरे यार। हाले तो थारी मर्जी। थारी मर्जी। हाँ? मर्जी। एक रा तीन विया। तीन वेगा। बाबा। वाह भी। अरे यार। हालिया गया तीन ही। हाँ। हालिया गया, हालिया गया, जो एक दो बट बट हाले। ओ हो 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 भाई भाई। हाँ, ऊपर बट हाले तो तीन जगह जाने पर आवे। दन में? हाँ। घर पर थूं ई जबरो। हाँ। के साहब, मूं जबरो कोनी, फलाणो फलाणो कंवर साहब है, कपरी ठोक ने हाथ में मारी, वे जबरा तो वे है। हाँ। हाँ। के वो तो मूं ई दूं, के आप हन जाओ। हाँ। के मूं हेर बाजरी मारे। हेर बाजरी मारे। के जणे मूं ई परो आलूं। हाँ। हाले तो थारी मर्जी। मर्जी। अरे एक रा चार विया। चार वेगा। बाप, बाप, बाप। वाह भी वाह, अरे यार। चार ये में हालिया जा रिया। ओहो। हालिया, हालिया जाए, एक जगह पर हुतो हुतो नजर दे। ओहो हो। हुतो हुतो नजर जावे, 150 कोस नजर पूगे। 150 कोस परी जा। हाँ, हाँ। ऊपर मने नजर दे तो 300 कोस कोई जनावर वे मने पर पाड़े। ओहो हो। के भाई थूं ई जबरो। जबरे भाई के साहब, मूं जबरो कोनी, फलाणो फलाणो कंवर साहब है, कपरी ठोक ने हाथ नी मारे, वे जबरा। वे जबरा है। के वो तो मूं ई दूं। के आप हन जाओ। हाँ। के मूं हेर बाजरी मारे। हेर बाजरी मारे। के मूं ई परो आलूं। हाँ। हाले तो थारी मर्जी। मर्जी। हार एक रा पांच वेगा। पांच वेगा, हरिहर। हैं? बाप। पांच ही हमारे रे जाय रिया। जाय रिया, ऊपर। हाँ, नेड़ो सरदे सरदे जाड़े गांव आयो। गांव आयो ठावो। हाँ। बाप। वने जाने क्यो रे, आप रात वास ले लो। रात वास ले लो, ठीक रही। हाँ। बाप। कटे गया वने कुम्हार रेती गया। ओ हो हो हो। और जाने क्यो भाई आज के रात वास में थारे तो रहनो है। हाँ। ने मारे जन वो क्यो कि घर में मारे जीव जुवार टुकड़ो भेजा। हाँ, हाजिर करूँगा, आपने जीमणो पड़ेला। हाँ। बाबा। वहीं आप है। अरे यार। आर वो डोकरो थोड़ो तो बटे फरे ने, यो फीको पड़े ने बात है। हाँ, करे। हाँ। हाँ। क्या बे, पहुंच के बाद आज फीका क्यों? थारा नैण कीकर उतरियोड़ा लागे है? हाँ। बाबा। के साहब, मूं तो यूं ही हूँ। क्या? हाँ। नहीं, नहीं, वे जो बात को। बात के दो। के बे, हमें वो डोकरो बोलियो। हाँ। कि मारो बेटो है एकाएक। एकाएक। और अमीर लायो आणो। आणो। और मारे गांव रे माय हळगो वो नार। नार हळियोड़ो जो एक एक जणा री बात भी होड़ी। हाँ। राकेश हळियोड़ो तो रोज एक आदमी। एक आदमी परो खाए। आज ओहो। जो को गांव में ठाकर वाड़ी घाल दी। ओहो। कि आज को पोरो मैं पर दो। हाँ। जणी खाए बाजरी, जणी बजावे हाजरी। हाजरी। हैं? बाबा, पहुंची मेंबर बताऊं बता। हाँ। जे वो हरिहर। के साहब, भाषा आज थारो बेटा ने थे ने घरे ही रेजो। घरे रेजो। आज रो जोड़ो मोरो। आज ने थारो को कटे नार आवे जो कोनी, मुझे को मैं नंगे राखो। मैं नंगे राखो। हाँ। कोई डोकरा ने बारे चिंता। ओहो। कोई तो मारे मेहमान को तो नींद आई जाना। मेहमान आवे ने आप खाना बताओ। नहीं, नहीं, हाँ। नींद लो दाव ने, मन पसंद जाओ। हरिहर। काई आवे? फल माथे। आज जाने फल माथे भरलो है। अरे बट जाने हुईगा। हुईगा? हमें वे क्यो रे हैं कि ते हुई जाओ। हाँ। और वो 300 कोस वने नजर पूगे नी। हाँ, वने बैठ राख्यो। वो के मो एकलो हेटो करो। एकलो हेटो मैं तो। जनावर ने जणी पाड़ दूं। ओ हो हो हो, हाँ। भाई, भाई। आई जणे। आई जणे। वे बाकी रहे हैंग हुई जाओ। हाँ, हैंग चारो नी होणी। चारो नी हुईगा। बाबा। बार वनी टेम भी। हाँ। आठ बटे, बटे मगरा मुंह बटे ना। घास आयो। हाँ, घास आयो बटे। ने के क्यो रे, रे डांडी रा खवाड़। हाँ। हिले लो कोई हाले। हाँ। ने के बटे हाकल कीधी। हाकल कीधी, हाँ। हाकल कीधी, आपने वो बोन होन दियो। होन दियो भाई। और वने मातार मार टिकी में दीदो। ओ, जो लारे वेले। अरे नार ने वने उलाळ। दीदो है? दियो है। बाप। आर आए ने मने कने सकू है तो। हाँ। आर मने कोनड़ा वाड़ दिया। ओ। वाड़ ने मने राजा रे मने पोंची वाड़ दियो। और मने जेब में घाल दिया। हाँ, पोंची हेलोन ले गया, चार ही पग पूंछ, हाँ। दो ही कोन। हाँ। अरे यार। काई आप है? हाँ। हमें वे हवार दी वे गया वने कुमार बटे। हाँ। ने के बटे वही कोई वाणिया बीजा कोई गया। निपटाने? निपटाने गया। हाँ। ओ ने लोटा वे के नार बन गा। ओहो, के अरे सा, हाँ। लोटा वे गया ना मगा। जाते ही ठाकुर साहब ने पुकार करी। पुकार की। के साहब, मारी पुकार हुणो सा। हाँ, पुकार हुणो सा, के मारी। भाई, के मैं लोटा वे जो नार मर गा। हाँ, जरे पछे फेंकिया लोटा नार मर गा। तो राजा ने बात जची। अरे यार। कियो भई गांव बांबी है। बाबा। मने हेलो मारो। हेलो मारो। कियो भई राजा वारो कने है तो। वारो कने है तो रे। कियो भई, कियो वो बांबी, कियो भई फलाण वा कुम्हार है तो। कुम्हार है तो। हाँ, जान वो, कियो भई जान मने बुलाओ। फरियाद। हाँ। हाँ। हमें राजा मने डोकरा रा कूदियो पड़े, धोदियो पड़े। ओ, डरे। हाँ, हमको राजा कोटे राजा कोटे मारी कोई, कोई। बाबा। के बादशाह थाने रावळो बुलावे। बुलावे। हाँ। हाँ। के भाई मेहमान, के भाई, चा पाणी पीने ने रिया। हाँ। के बादशाह थे चिंता मत करजो। हाँ, दूजी कोई बात नहीं। थे मारो कह दीजो। हाँ। के कोण है, महाराज ने, महाराज मेहमान हता। हाँ। ये बोरो वे दीदो है। हाँ। हाँ, बीजन बाजन में कियो डोकरा ने जान पूछ, रावळा में जान राम राम कीधा। के बा यार, फरमाओ भाई रे। के कभी राजा है, कोई बोरो थारा हतो रे? के हाँ सा, मारा हतो। के भाई कोई थारे कोई मेहमान हता? के हाँ, मेहमान ही हता। एने बुलाए मेहमानों ने। हाँ, मेहमान वे जाने के वजह में कंवर साहब है तो जब बना रे। वे भाई धके राजपूत है। तो वाकई में भी राजपूत को ओळख दिया। ओळख दिया। कि भाई वाकई में वही राजपूत ही है। कि कियो भाई नार कुण माने कैसा ये, वे हैंग भी स्यारी कियो। हाँ, स्यारी की थी, पहले कियो कंवर कुण है, के कंवर साहब जी। कंवर साहब जी हमारे। हाँ, उन्होंने ही बताया। हाँ। नहीं, यही मार नार मारनी यही है। हाँ, नार नार में कोनड़ी वे जमाना जे मुंह बकानी वे। खप तो दे देगा वालो। हाँ। हाँ। कियो मारे राजा नी जची। हाँ। कि अन राजा ने अपन लड़की दे दो, न्याल दे। न्याल दे जाओ। हैं? हाँ, वही कंवरी है। ना पर बना दो। बापी। हमें हाथ नहीं। हाँ। नहीं बड़ी कर बूढ़े राजा मास कसो कर बुरी कोई गांव नी, ठाव नी, वार नी, ई वैसा कदी खाडा में। हाँ, खाडा में नोखे। हम वो नहीं है जब वो राजा नी के। हाँ। के राजा? हाँ। के काम तो ऊंधो कीधो। हाँ। के कोई? हाँ। के भाई, मतलब, मारे ये कोई गांव ठाव नी, वार नी, भाई साहब, हुंकार क्यों भर देते? हाँ। पर मुझे हुंकार भर दिया, मुझे क्यों कह जो करो? हाँ। कि मुझे ये कहनो कि आनो कोनो हाथी रो दो सुड़लो लावे। हाँ। आर ने दो बाबर बाया ने परणावणा। हाँ, हाँ। तो भाई ने फेर दो। दिल की पे जला बाबा, अरे यार। भाई, आप तो बर किया रे, ने बरा ने एक गांव बराबर बढ़ाओ। हाँ, वेरे बढ़ाओ। के भाई, हाँ। के 12 महीने रात लांदा हो तो बना दे। हाँ, जोनी नहीं खवानी। हाँ, पूरी। पूरी। एक ही नहीं खानी में। हाँ, हाँ, मोट वाले सब बड़े भूखे रहता। हाँ। अरे यार। वाह भाई। वही हुंकार भर दियो। हाँ, क्या और मैं मंजूर हो? ए, जो मंजूर है तो नहीं हुंकार भर दिया। ओ हो हो। सुड़ो लावणा वही मंजूर, हुंकार मंजूर कर दियो ने, वो हाथी दो सुड़ो कई जीवन में हाथी मिले। हाँ। वाह, वाह। वो नहीं हुंकार भर दियो। हाँ। नहीं तो बेटा, नहीं अटनो, नहीं तो वो जाने के, नहीं अटने फायदा वही कहने। कि भाई राजा को कहनो है कि भाई हाथी दो तो सुड़ो लावणो पड़ेला। हाँ। और नर 12 महीने लाभी है तो खानी पड़ेला। कि वे क्या कर मैं धूड़ खावणी है, भाटा खावणी, कंवर साहब आप हुंकार भरो कोनी? भरो। हाँ। मैं तो खाई लो धूड़ ना, आप लापी है, बात कड़ा खाई लो, पूरो। पूरो कड़ा भी खाओ। हाँ। वे मन में बने नहीं कियो, नहीं। हाँ। वे मन में हो जियो। हाँ, राजा समझो आप हुंकार भरो। हाँ, रे हुंकार भरो बात करो। हाँ। हाँ, खाए कर दो। वापस जाने। सब तो पानी की। हमें बेटा क्यों भैया? दोत लावणो, सुड़ो लावणो, जो भी कजली में छेटी पड़े। हाँ, कुण जाए? हाँ। जमाना में जबरा तो। वो 300 को जावणी हो। वो गियो। वो गियो कजली में जब ये बूढ़ा हाथी मरियो जो मन जान हाथी लेना आएगो। ओहो, दोत। हाँ। हाँ। आएगो क्यों पर थोड़ी टेम ज्यादा है, जो भर तो हुई जाओ। कि वो बटे हुई गो। हाँ। हुई गो के मन नींद आएगी। हाँ। नींद आएगी बटे ऊंचो बटे हाँ, पण मन नीचे उतरे। सटा रवा। हाँ। ने के थोड़ो छेटी रिया ने के मन वो क्या रे, नजर देनी वो भाई हाल आयो कोई काई गयो। हाँ। जे खाती भी कजली मन में जनी जा आवे पर बात नहीं। के वने बन ठापड़ी कर पड़े हापुर साइड। ने बड़ो तीर होंदियो। ने ठोकियो तीर वन हापुर टिकी माय। हाँ, ने बन पूंछड़ी लागी वन मां पग माथे। हाँ। ने के वो एकदम बैठो गयो। हाँ। अरे बड़ी वो तीर तो भाई आयो। हाँ। माने हाप खाई जातो भाई। ने जब वो तीर लतई, ने वो ने जब हाथे दो छोड़ो लतई ने वही आए बाप जी ने। हाँ। आए के कोई भाई को नींद आए करके, हाँ, आए के, क्या हाप खाई जाते, हाँ, खाई जाते, क्या तीर खाई जाए, हाँ, मैं भाई। के बाप जी, हमें वह क्या भी जावा, जावा, ले जान दीजा, गुल्ला साहब छुड़े ही छुड़े करे जो। हाँ, मोकळे कराओ। अरे सारी मार, ये तो बड़े कावल की दी। पहुंच गए भाई ये तो। ये तो पहुंच गए नहीं। हाँ। हम वहाँ वन टेम री वहाँ तैयारी की जो वहाँ लापी रांधी। हाँ। लापी रांधी जब वहाँ क्या गाड़ी करो? कि भाई आप पांच जौनियन थोने खानी है। हाँ। कि वो? हमारी बात लापी भी है ठोका। पूरी खाएगा। अभी धूड़ खावणिया ने भाटे खावणिया। ये वे क्यो के इंद्र के मारे तो कड़े बन्ने बटे जान ने डेरे में मेल दो। बना तो बड़े बटे मेल दी। बीजे के धूड़ खावणिया भाटे खा दे। हाँ। जो वो भाटे खावणिया जो वो कड़ा ठोको। ओ थारी कड़ा पूरो। अरे यार, अरे यार। हाँ। हाँ। बाद में लापी है जो वो धूड़ खावणिया है खाएगा। ने खरसना ने वो खाएगा। है खाएगा। हम रांधे गाड़ो खरसनो खाएगा। हम मोड़े हमने भूखी बैठी। ओहो। है? अरे थारी, हम राजा आने के रे थारी नापटिया देख। अरे नापटिया तो मरा दिया नी। मरा दिया नी। हाँ। हम लापी खान में रोने मोड़े हमने भूखी बैठी। हाँ, हम रोंदो खान में। रोंदो खान में। हाँ, ऐसी नकल करेगी। जो अकल थूं नी दीदी हो तो मुई नी कर दो। हाँ, मु कर दो कोई थार कहनो। हाँ। अरे यार। जल पे हम आला लीला कलश करे। हाँ। और ने वनान बाया ने पनाए। दीदा है। दिया है। कोनो करा ये, कौन का भी नहीं। जय हो, जय हो। बोलो शिव शंकर भोलेनाथ की। आ बोर जी री वार्ता। आज शनिवार और अठे नारायण गिरी जी महाराज रे आश्रम में आ वार्ता चली है। बहुत बहुत धन्यवाद। यूट्यूब में आवेला आ 11 तारीख ने। जय हो। जय हो। आगली 11 तारीख ने।